अस्सलाम वालेकुम साईं। असांजे उथल जो हिकिड़ो ख़ूबसूरत शाइर वणवेर चनू, जंहिं अॼु खां तक़रीबन 150 साल पहिरीं लस जे हिन सावण जे ख़ूबसूरत मौसम में लसबेले जी रियासत लसबेली जी ख़ुशहाली जो ज़िक्र कयो पंहिंजे मुख़्तलिफ़ बेतनि में। साईं वणवेर चनू फरमाए थो, ककर कर का कार मौला मींहं मुल्क ते, ककर कर का कार मौला मींहं मुल्क ते, अला तूं उम्मत तां दर्द लाही दातार, लस ॿारण लहज़े में ॿाड़ो वसाई ॿार, हब मलीर हेकांदी समूंडी सिंध सवार, हब मलीर हेकांदी समूंडी सिंध सवार, पिब उछड़ी पलटियूं कयूं विंधर विझूं वार, पिब उछड़ी पलटियूं कयूं विंधर विझूं वार, मोर वसाइन दोर वाहीन थियूं बरसातूं बरक़रार, घट घोदड़ा घामियूं थियो छिक छिलड़ चौधार, घट घोदड़ा घामियूं थियो छिक छिलड़ चौधार, भेज वसी भिटन भरिया कस किनार, भेज वसी भिटन भरिया कस किनार, उजारींदे उथल खे तरायूं तलकार, उजारींदे उथल खे तरायूं तलकार, भरिया खेट खारड़ीअ जा थिए दमामी ददकार, भरिया खेट खारड़ीअ जा थिए दमामी ददकार, सुकण वायारो साओ करी दोलो लही द्वार, केच कंधार काबुल कश्मीर आगा थूं उजार, केच सॼे जहान लाइ दुआऊं थो करे, केच कंधार काबुल कश्मीर आगा तूं उजार, इन रहम भिटण राजिया इहा सरज़मीन तूं सिंगार, मीरल आयो माण्हूअ थी बादशाही बरक़रार, सोआली जाम अलाह ॾिनूं सभा जे सतार, सोआली जाम अलाह ॾिनूं सभा जे सतार, सो लखी सरदार लस जो आहे पहिरें वॾो पार, कारणु मिटी कणक ते कारण मुठी कणक थे थी सूरन मिटी सार, अरिड़हां मणे उथल मंझां भरियो अचनि ज्वार, जंघे मंझि झुॻटियूं लॻियूं बणिया चीज़ चौधार, जंघे मंझि झुॻटियूं लॻियूं बणिया चीज़ चौधार, वाड़े चनू वणवेर चए मुंहिंजो पाड़ो विझी पार, नबी नज़र निहार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नबी नज़र निहार त उम्मत हिया आजी थिए, वणवेर चनू उथल वारो।